वेलकम बैक नाज़रीन। हम बात कर रहे हैं अमेरिका के पाकिस्तान से कहा है कि भारत और अफगानिस्तान के साथ मस्बत और मुफीद ताल्लुकात रखने होंगे। ये अमेरिकी वज़ारत ख़ारजा के तर्जुमान पीजे खरोली ने कहा है कि पाकिस्तान भारत के साथ और अफगानिस्तान के साथ मस्बत ताल्लुकात रखे, क्योंकि जनूबी एशिया के ममालिक को हठधर्मी तर्क करके ताल्लुकात मुस्तहकम करने की ज़रूरत है। सोचने की बात यह है कि वो खुद इस तरह के ताल्लुकात को मुस्तहकम करने और जनूबी एशिया के इस खित्ते में अमन को और दीगर तमाम सूरत हाल को कंट्रोल करने के लिए खुद क्या किरदार अदा कर रहा है, जो हम पर जो है वो जोर डाला है। हमारे साथ ज़ैद हामिद साहब इस लाइन पर मौजूद हैं, हम उनसे इसी हवाले से कुछ गुफ्तगू करते हैं। अस्सलाम वालेकुम ज़ैद साहब, न्यूज़ में खुशामदीद। वालेकुम अस्सलाम, बहुत शुक्रिया। ज़ैद साहब, अभी ये जो पीजे करौली का बयान आया है और अमेरिकी वज़ारत ख़ारजा की जानिब से पाकिस्तान को मशवरा दिया गया है बहुत, क्योंकि आपको पता है कि पाकिस्तान के खैर खा तो वो बहुत ज्यादा हैं और हर वक्त बहुत ख्याल रखते हैं पाकिस्तान का बैरूनी दुनिया से ताल्लुकात में भी, और पाकिस्तान की अंदरूनी जो इस्तेहकाम है उस हवाले से भी वो काफी कंसर्न रहते हैं। लेकिन अब उन्होंने जो है पाकिस्तान को भारत और अफगानिस्तान से मस्बत और मुफीद ताल्लुकात जो है वो रखने का मशवरा दिया है। आपके ख्याल से क्या मकासद हो सकते हैं इस बात के? देखिए, ये बुनियादी तौर पर इनको ये अच्छी तरह ये बात मालूम है कि ये हुकूमत वक्त जो इस वक्त पाकिस्तान में है, इससे ज्यादा कमजोर, करप्ट और इनकॉम्पिटेंट हुकूमत पाकिस्तान की तारीख में नहीं आ सकती। और जितने मफादात इस वक्त इंडियंस और अफगानिस्तान कारजाई की हुकूमत अपने मफादात का तहफ़्फ़ुज़ करना चाहती है, उसके लिए सबसे बेहतरीन जरिया उनको यही हुकूमत वक्त मिली है। ये हुकूमत वक्त जो इंडिया सैलाब बर्पा करता है पाकिस्तान में और उससे एहतजाज करने के बजाय $5 मिलियन की भीख कबूल करने में फख्र महसूस करते हैं, वो भी अमेरिका के कहने के ऊपर, तो इस हुकूमत से ये तवक्को करना कि पाकिस्तान के मफादात का दिफा करेगा, अमेरिकन देख रहे हैं ये बात। और दूसरी साथ साथ ये बात जब कही गई है पाकिस्तान को, तो ये पाकिस्तान के खिलाफ एक चार्जशीट भी है, जैसे पूरे खित्ते में दहशतगर्दी सिर्फ पाकिस्तान से आ रही है। आप अगर अल्फाज देखिए तो दिल्ली के और काबुल से निकलने वाले अल्फाज एक ही होते हैं कि पाकिस्तान को डू मोर करना है, पाकिस्तान दहशतगर्दों को रोके तो खित्ते में अमन कायम होगा, और पाकिस्तान की वजह से खित्ते में जो सेंट्रल पॉइंट ऑफ टेररिज्म कहा दुनिया को जाता है, वो पाकिस्तान को एक तस्वुर दिया जाता है। जबकि पाकिस्तान वो मुल्क है जो अफगानिस्तान और इंडिया से आने वाली दहशतगर्दी की वजह से टुकड़े टुकड़े होने, नाउजुबिल्लाह होने के करीब हो गया था। बिल्कुल। और अल्लाह ने करम किया कि पाकिस्तान की फौज ने और कौम ने मिलकर उस खतरे का मुकाबला किया। बिल्कुल। और ज़ैद साहब, शायद आप बल्कि सब लोग इस चीज का इदराक रखते हैं कि इसी सुपर पावर की दोगली पॉलिसी की वजह से आज जनूबी एशिया जो है वो किस कदर गंभीर सूरत हाल इख्तियार कर चुका है। देखिए, इस पूरे खित्ते में फसाद फैलने की सबसे बड़ी वजह अमेरिकन प्रेजेंस इन अफगानिस्तान जी, यानी अफगानिस्तान के कुएं में अमेरिकी कुत्ता गिर गया है। अगर हम ये देहाती लफ्ज जुबान में बात करें तो कुआं पानी के डोल निकालने से, रिएक्टिव स्ट्रेटजी से कुआं पाक नहीं होगा जब तक कि उस नापाक कुत्ते को ना निकाला जाए जी। और अफगानिस्तान के अंदर अमेरिकन की मौजूदगी की वजह से वहां इंडियंस आए हैं, वहां पे बलूचिस्तान लिबरेशन आर्मी के एलिमेंट्स को CIA ने उनको मौका दिया है, उन्होंने जुंदुल्ला तैयार की, वहां पे तहरीक तालिबान तैयार की, पाकिस्तान में दहशतगर्दी की लहर कायम की, और फिर अब सबसे जदीद दहशतगर्दी पाकिस्तान में की गई है ये सैलाब छोड़कर, जो उन्होंने सऊदी के डैम से लेकर और दरिया सिंध से लेकर ब्यास तक तमाम इंडियन डैमों ने पानी छोड़ा है एक साथ, तो पाकिस्तान में ये फसाद बरपा हुआ है। ये तमाम फसादात अमेरिकन साय तले हो रहे हैं, अमेरिकन बिल्कुल हो रहे हैं। और ज़ैद साहब सोचने, बिल्कुल ज़ैद साहब, गौरतलब बात ये कि तमाम तर बातें करने के बावजूद अगर हम भारत के साथ मुफीद ताल्लुकात या मस्बत ताल्लुकात रखना भी चाहें तो क्या अमेरिका अंधा है कि हम तो इतने इकदाम कर देते हैं लेकिन एंड टाइम पर भारत की जानिब से जो इंतहाई घटिया किस्म की शराइत सामने आ जाती है, इल्जाम सामने आ जाते हैं और वो फिर अमेरिका की जानिब से डिफेंड भी होती हैं, फिर वो किस मुंह से कहता है कि हम ताल्लुकात जो है वो बेहतर रखें भारत के साथ? देखिए, इस वक्त इंडिया दबाव में है, दुनियावी तौर पर पूरी दुनिया के लिहाज से इंटरनेशनली डिप्लोमेटिकली कश्मीर में आग लगी हुई है जी। और इंडियन ह्यूमन राइट्स जो रिकॉर्ड है वो दुनिया के सामने आ रहा है कि वो सबसे ज्यादा जुल्म और सितम जो बर्पा किया हुआ इन्होंने, और इस दफा तो वो मिलिटेंसी की ब्लेम नहीं कर सकते क्योंकि कश्मीर में एक गोली नहीं चली मुजाहिरीन की तरफ से, औरतें और बच्चे सड़कों पर निकले हुए हैं। लिहाजा इस वक्त इंडिया को बचाने के लिए इन्होंने पाकिस्तान पर दबाव डालने के लिए ये बात की है कि जैसे दहशतगर्दी पाकिस्तान कर रहा है, यानी हम क्या ताल्लुकात बेहतर करें इंडिया से जब कश्मीर में लाखों मुसलमानों को वो जेल में, इतनी बड़ी कश्मीर की जेल में बंद किए हुए हैं जहां पे हर 7 औरतों और बच्चों के ऊपर एक इंडियन सिपाही खड़ा हुआ है, ये सही नहीं है जी। तो उसमें हम क्या ताल्लुकात इसमें बेहतर करें उनसे? बिल्कुल।
اور اسی طرح انہوں نے افغانستان کی بات کی جس میں کہ پاکستان کو اب وہاں سے نکلنے میں بھی گھسیٹ رہے ہیں. ابھی تو انہیں اپنی جو وہاں پر شکست نظر آئی ہے اپنی عظمت مٹانے کے لیے انہوں نے پاکستان کو جو ہے کس طرح استعمال کرنا ہے یا ابھی مزید آگے کیا صورتحال ہوگی یہ ہمیں ابھی سے سمجھ لینی چاہیے کہ وہ یہاں سے نکلتے نکلتے مزید کس مشکل میں ڈال کے جائیں گے ہمیں. دیکھیے یہ بات تو امریکن جنرل نے بھی کہی ہے کل ہی کہ امریکہ افغانستان سے نکلنے میں اب کوئی جلدی نہیں ہے اور کوئی ٹائم ٹیبل نہیں ہے. مجھے پہلے اوباما نے بات کہی تھی, امریکن فوج نے اب خود ہی اس کی تردید کر دی ہے اور وہ افغانستان سے نکلنے کے ٹائم ٹیبل کی بات نہیں کر رہے بلکہ ایک لانگ اسٹے کی بات کر رہے ہیں اور اس کی وجہ سے پاکستان پر وہ دباؤ ڈالنا چاہتے ہیں کہ ان کو وہاں سسٹین کرنے کے لیے ان کی سپلائی لائن, ان کے فیول سپلائی, نیٹو کی سپلائی جو پاکستان سے جاتی ہیں وہ تمام راستے قائم رہیں. اس لیے وہ یہ دیکھ چکے ہیں کہ یہ کمزور حکومت جو ہے اس وقت وہ ڈیلیور نہیں کر سکتی. بالکل زید صاحب آپ کے خیال سے پاکستان میں تبدیلی حکومت کی بات بھی کر رہے ہیں. بالکل زید صاحب جو جنگ کے خطرات ہیں پاکستان کی قوم اور عوام خود اس حکومت کو تبدیل کرنے والے ہیں تو امریکن نے یہ دیکھ لیا ہے. اب وہ یہ چاہتے ہیں کہ جو حکومت تبدیل ہو وہ پیٹریوٹک حکومت نہ ہو, وہ پرو امریکہ نواز حکومت ہو. بالکل اسی لیے لندن سے بھی بیانات آ رہے ہیں, اسی لیے مختلف جتنے بھی ماؤتھ پیسز ہیں ان کے وہ سارے کے سارے اس طرح کی کوشش کر رہے ہیں کہ جیسے پاکستان کے اندر ایک فوجی انقلاب برپا کر کے حکومت کو تبدیل کر دیا جائے اور وہ حکومت امریکہ نواز ہو. بالکل زید صاحب آپ کے خیال سے جو جنگ کی بات وہ کرتے ہیں پاکستان اور بھارت کے مابین پہلے بھی اور اب وہ ایسی بات کرتے ہیں کہ کہیں پانی کے تنازع پر ایسی جنگ جو ہے وہ نہ چھڑ جائے. حالانکہ پاکستان اور بھارت دونوں جو ہے وہ ہر طرح کے خطرات سے اور نتائج سے آگاہ ہیں اور اگر ایسا ہونا ہوتا تو ممبئی واقعات یا جو دہلی پارلیمنٹ پر حملہ تھا اس کے بعد کچھ ایسے امکانات ہو سکتے تھے. لیکن پانی کے تنازع کوئی سیریس صورتحال اختیار کر سکتا ہے آپ کے خیال سے؟ کوئی اتنی تنازع سیریس صورتحال اختیار کر چکا ہے جی. اب کیا ہر سال پاکستان کی سیلاب برداشت کرے گا؟ جی انڈیا نے 15 سال پہلے سے ڈیم بنانے شروع کیے تھے اور اب ان کے ڈیم مکمل ہوئے ہیں آ کے جی. اور یہ پہلی مرتبہ انہوں نے ڈیموں سے پانی چھوڑا ہے مانسون سیزن میں جی. اور یہ جب خریف اور ربی کی فصل کا وقت ہوگا تو اس وقت یہ پانی روک لیں گے کیونکہ ان کو معلوم ہے کہ پاکستان میں ان کے ایجنٹس نے پاکستان میں آبی ذخائر نہیں بننے دیے جی. اور لہٰذا یہ آبی جنگ کا آغاز ہو چکا ہے اس سال سے. بالکل آنے والے وقتوں میں کبھی یہ قحط برپا کریں گے کبھی سیلاب برپا کریں گے اور اس کا علاج پاکستان کو یہی کرنا پڑے گا کہ بین الاقوامی سطح پر بھی اور اپنے بائیلیٹرل طریقے سے بھی چاہے وہ انڈس واٹر ٹریٹی کو ایکٹیویٹ کریں جس میں ورلڈ بینک نے گارنٹی دی تھی اور اگر دوسرا طریقہ یہ ہے کہ پھر ہم ڈیموں پہ حملہ کرے جا کے کشمیری مجاہدین کریں یا ہم خود تباہ کرے جا کے کیونکہ جنگ انڈیا سے ہماری اسی پر ہونی ہے کہ وہ ہمیں یا کبھی بھوکا مارے گا کہ کبھی بالکل. آپ کے خیال سے زید صاحب ہم انٹرنیشنل لیول پر سمپتھی حاصل کرنے میں کامیاب ہو جائیں گے اگر ہم اپنا موقف لے کر جائیں؟ آپ کے خیال سے جو ریسیپشن ملے گا پاکستان کے موقف کو یا اس ساری صورتحال کی سنگینی کو وہ اس نوعیت کا ہوگا کہ ساتھ دیا جائے گا پاکستان کا؟ دیکھیے پاکستان میں اگر ایک مضبوط مرکزی حکومت ہو تو اللہ کے فضل سے دنیا کے طاقتور ترین ملک ہے. ہم امریکہ کو گھٹنوں پہ گرا سکتے ہیں. آپ ایک دن کے لیے نیٹو کی سپلائیز بند کیجیے, دیکھیے جو شرائط آپ چاہتے ہیں امریکہ آپ کی شرطیں مان کے دے گا. جی بالکل. صرف اسی لیے شیئر ہوئے ہیں آپ کے اوپر کہ ان کو پتا ہے کہ ہماری حکومت میں بے شرم اور بغیرتوں کی ایک ٹیم بیٹھی ہوئی ہے جس نے کبھی ان سے آنکھوں میں آنکھیں ڈال کے بات نہیں کرنی. وہ مفادات ان کو معلوم ہے کہ وہ کن مفادات کو مد نظر رکھتے ہیں اور ان کا تحفظ جو ہے وہ کرنا جانتے ہیں. امریکن انہی کا تحفظ کرتے ہیں. اچھا زید صاحب جو کشمیر کا ایشو ہے آپ کے خیال سے وہ فلیش پوائنٹ بن چکا ہے لیکن اس کو پھر اینڈ ٹائم پر ڈسکس ہونے سے کیوں ہاتھ کھینچ لیا جاتا ہے بھارت کی جانب سے, پھر اس پر بھارت کی پکڑ کیوں نہیں ہوتی؟ ہم اگر کسی دہشت گرد کو حوالے نہ کر دیں یا ہم سے جو مطالبات ہوتے ہیں کہ جو ہے تفتیش کی جائے فلانے کسی دہشت گرد کے خلاف یا فلانے واقعے کے خلاف اور اس پر امریکنز کا دباؤ بھی آ جاتا ہے, یا آخر کشمیر کا مسئلہ کہاں جائے گا, کہاں کیا بنے گا اس مسئلے کا؟ دیکھیے کشمیر اس وقت انڈیا کے حلق میں پھنس چکا ہے. یعنی یہ تصور نہیں کر سکتے تھے کہ یہ کشمیری انتفاضہ ایک دفعہ پھر بھڑک جائے گا. دوسری طرف ماؤسٹ نیکسلائٹس جو ہیں جو 40% انڈیا پہ جن کا کنٹرول ہے وہ اس وقت پوری طرح بغاوت ان کی برپا ہو چکی ہے. انڈین فوج اور آرمی ان کو کنٹرول کرنے میں ناکام ہو چکے ہیں. جی بالکل. یہ تو انتہائی آئیڈیل مومنٹ ہے پاکستان کے لیے کہ ہم ڈپلومیٹکلی بھی اور پولیٹیکلی مورلی بھی اور ہر طرح سے کشمیریوں کی مدد کر کے انڈیا کو ناکو چنے چپا دیں. اس کے لیے اگین پاکستان میں ایک مضبوط مرکز چاہیے. بالکل. اور پاکستان میں اس وقت بھی اگر ہم صرف انٹرنیشنل لیول پر ذرا سی ڈپلومیسی کریں
चाइना हमारे साथ है, ईरान हमारे साथ है, सऊदी अरेबिया हमारे साथ है, तुर्की हमारे साथ है, और यही चीज उनको जो है बिल्कुल गर्दन पर हमारा पांव है जब उनकी सप्लाई लाइन पाकिस्तान से गुजरती है। बिल्कुल, और चीन के साथ हमारे ताल्लुकात हैं, यही जो है वो उनको खटकते रहते हैं। चीन के साथ जो ताल्लुकात हैं इंतहाई जिसे कहते हैं कि वो उन्हें खटकते रहते हैं और उस पर उन्हें कोई खदशात रहते हैं और उनको खराब करने में और भारत को उसके मुकाबले में करने के उनके शायद यही दूररस जो है वो नताइज बरामद होंगे और उनका ये ख्वाब है कि वो चीन के मुकाबले में भारत को खड़ा कर सके। देखिए आने वाले दौर में यही हो रहा है, इंडिया और अमेरिका का एक अलायंस बन रहा है बिल्कुल चीन के खिलाफ और पाकिस्तान के खिलाफ। चीन इकोनॉमिक पावर है, पाकिस्तान एक नजरियाती इस्लामी ताकत है जी। और इसका मद्दे मुकाबिल अलायंस ही कलेक्टिव सिक्योरिटी अरेंजमेंट में यह बनता है कि पाकिस्तान, चीन, ईरान इस खित्ते के दूसरे मुसलमान मुल्कों को बुलाकर एक एटमी ब्लॉक बनाए। पाकिस्तान और चीन नेचुरल एलाइज हैं इंडिया और अमेरिका के खिलाफ। बिल्कुल, अमेरिका हमारा दोस्त नहीं है, एक कन्वीनियंस के एक प्रेशर के तहत, दबाव के तहत वो सिर्फ हमसे काम ले रहा है इस वक्त। और हमको भी कोई पाकिस्तानी इस गलतफहमी का शिकार नहीं है कि अमेरिकन फॉरेन पॉलिसी पाकिस्तान के मफाद में है या पाकिस्तान को तोड़ने के लिए। बिल्कुल, बहुत शुक्रिया। आने वाले वक्तों में अगर इंशाल्लाह पहला स्टेप तो हुकूमत तब्दील करना है और ये हुकूमत खुद ही तब्दील हो रही है, किसको तब्दील करने की जरूरत ही नहीं है। इसीलिए ये शोषे छोड़ना शुरू कर दिया अमरीकियों ने भी और लंदन से भी किताब ये हुकूमत जा रही है, फौज को इंटरवीन करना चाहिए, फौज करे या ना करे इस हुकूमत में तो जाना ही है, जाना ही है। और जो हालात हैं उस हवाले से अवाम का ये मुतालबा जो है ये बिल्कुल सामने आ गया है। बिल्कुल, अब आने वाली हुकूमत के जिम्मे ये पहला काम ये है कि पाकिस्तान के दिफा को मजबूत करते हुए चीन से मुआहदा करे, उस तरह के मुआहदात के जैसे इंडिया ने अमेरिका के साथ और रूस के साथ किए हुए थे। और ये मुआहदा अगर एक दफा हो जाता है तो उसके बाद जरूरत नहीं है फिर किसी मुल्क की पाकिस्तान के खिलाफ किसी किस्म की आपी जारियत, दहशतगर्दों को सपोर्ट करना, लो इंटेंसिटी कॉन्फ्लिक्ट या फोर्थ जनरेशन वॉर का कोई एस्पेक्ट जो है वो सामने अल्लाह के फजल से इंतहाई मजबूत कौन भी है, मजबूत पोजीशन भी है, जोग्राफिया भी हमारा मजबूत है और वसाइल भी अल्लाह ने इतने दिए इससे हम मान कर खाते हैं अपने अंदर की मीर जाफर और मीर सादकों की समझदारी की वजह। बिल्कुल, बहुत शुक्रिया ज़ैद हामिद साहब। हमारे साथ ज़ैद हामिद साहब लाइन पर मौजूद थे। हम